अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग, लव यू ऑल। माय नेम इज़ उमर रऊफ एंड यू आर वाचिंग उमर का यूट्यूब चैनल। तो जैसे कि हमने रमज़ान के स्टार्ट किया था कि इस्लाम के पिलर्स के ऊपर हम इस रमज़ान में बात करेंगे, तो आज हम रमज़ान के सेकंड पिलर के ऊपर टॉपिक स्टार्ट करते हैं और वो भी बहुत इंपॉर्टेंट टॉपिक है और बहुत इंपॉर्टेंट पिलर है। उसके बगैर इस्लाम कंप्लीट नहीं होता और वो है नमाज, प्रेयर। मैं बचपन में ना तकरीबन हम सब ही सुनते होते थे नमाज दीन का सतून है, नमाज मोमिन की मेराज है। उस टाइम पे एक चीज़ तो समझ आती थी कि नमाज दीन का सतून है। सतून मीन पिलर है, यानी नमाज जो है, प्रेयर जो है, इस्लाम का पिलर है। लेकिन नमाज मोमिन की मेराज है, ये मुझे समझ नहीं आती थी कि यार चलो मिराजुन नबी तो सबको पता है, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनको हुई थी कि उनको अल्लाह ताला ने दोनों जहान दिखाए थे, जन्नत जहन्नम दोनों दिखाए थे। फिर काफ़ी नबियों से भी, बल्कि सब नबियों से भी मुलाकात हुई थी, एंजल से मुलाकात हुई थी। तो हर प्रॉफिट्स की से मिले भी थे उनकी। फिर उन्होंने इमामत भी, उनको नमाज भी पढ़ाई थी। तो ये सारा वाक़या हम सबको पता है, लेकिन वो उनको मेराज हुई थी। तो मुझे होता था कि नमाज मोमिन की मेराज कैसे हो सकती है। तो फिर अब मैं जब सुना काफ़ी उलमा इकराम से भी और फिर पढ़ा भी कि जो नमाज है ना, जो हम मुसलमान 5 वक्त की नमाज पढ़ते हैं, ये हमें मिराजुन नबी में ही अल्लाह ने गिफ्ट की थी। तो इस हिसाब से, इस तवस्सुल से ये हर मोमिन के लिए उनकी मिराज का सबब भी है। जैसे कि अल्लाह के नबी ने लाइफ मिराज की थी, हम नमाज के थ्रू मिराज कर सकते हैं, यानी अल्लाह से बात कर सकते हैं, अल्लाह से कलाम कर सकते हैं, अल्लाह से अपनी हाजतें यानी अपनी ज़रूरियात, अपनी नीड्स बता सकते हैं, अल्लाह को अपनी प्रॉब्लम शेयर कर सकते हैं, अल्लाह की रहमत ले सकते हैं। यानी जो दुनिया में इंसान को मुश्किलात का सामना है या प्रॉब्लम्स का सामना है या किसी भी मैटर में या शुक्र अदा करना है, तो भी नमाज सबसे बेस्ट है। और अगर कुछ अल्लाह से मांगना है तो भी नमाज सबसे बेस्ट है। किसी प्रॉब्लम में आप फंसे हो, नमाज उसका बेहतरीन हल है। ये तो इंसान की नीड्स के, यानी आपकी कह लो कि हम अपनी ग्रीड के ऊपर, ये ग्रीड की बात मैं कर रहा हूँ, लेकिन अल्लाह का अगर शुक्र अदा करना है तो वो भी नमाज सबसे बेहतरीन है। और दूसरी बात, अगर आप मेडिकल साइंस में भी जाके देखें तो जो हम नमाज से पहले वुज़ू करते हैं, उसके बारे में मेडिकल साइंस कहती है कि आप जो हम वुज़ू करके अपना आप साफ़ करते हैं, नाक साफ़ होता है हमारा, चेहरा साफ़ होता है, फेस क्लीन होता है, नोज़ क्लीन होता है, फिर हम कुल्ली करते हैं, माउथ वॉश हो जाता है हमारा, बाजू धोते हैं, आर्म स्टिल यानी एल्बो तक हम सब साफ़ करते हैं, पैर साफ़ करते हैं, 5 दफ़ा दिन में हम ये करते हैं, तो उससे हमारे पास जर्म्स नहीं आते। ये मेडिकल साइंस कहती है। फिर नमाज में जो हम प्रैक्टिस करते हैं, जो फिज़िकल प्रैक्टिस होती है नमाज की, जैसे नमाज परफॉर्म करते हैं हम, उससे भी हमारी फिटनेस के ऊपर भी इफ़ेक्ट होता है। ये मेडिकल साइंस कहती है। तो ये मेडिकल साइंस तो आज कह रही है ना, अल्लाह के नबी ने हमें 1400 साल पहले, 1400 ईयर्स अगो, उन्होंने जब मिराजुन नबी पे उनको नमाज का गिफ्ट मिला था अल्लाह की तरफ से हमारे लिए, तब उन्होंने ये हमें गिफ्ट किया था और बताया था ये इंसान के लिए बेहतरीन ज़रिया है, इंसान की फ़िटनेस के लिए, इंसान के दुनिया में प्रॉब्लम सॉल्व करने के लिए, इंसान का अल्लाह से कांटेक्ट स्ट्रॉन्ग करने के लिए, इंसान का अपने रिलीजन के साथ कांटेक्ट स्ट्रॉन्ग करने का बहुत ही बेहतरीन ये तरीका है, अगर हम 5 वक्त की दिन में नमाज प्रॉपर टाइम पे जाके अदा करें। अब मैं आपको नमाज के फ़ायदे बताता हूँ। सबसे बड़ा फ़ायदा आप देखें नमाज का, कि नमाज हमें पंक्चुअलिटी सिखाती है। अगर आप दुनियावी लिहाज से बात करें कि कैसा आप सुबह फजर के टाइम उठते हैं, वही टाइम आपकी जॉब्स का भी होता है। देखें, अगर आप अर्ली मॉर्निंग लिखते हैं, कोई भी कॉर्पोरेट ले लें, लेट्स से हम जॉब की बात करते हैं, जो जॉब्स करने वाले लोग हैं, जो किसी कंपनी में काम करते हैं, तो जितनी भी जॉब्स हैं वो मॉर्निंग टाइम पे स्टार्ट होती हैं। और मोस्टली टाइम क्या होता है, 7 बजे, 8 बजे, कहीं हुआ 6 बजे होता है। जो कंस्ट्रक्शन वर्कर होते हैं, जो अपने बिजनेस करते हैं, वो सुबह सुबह निकल जाते हैं। तो इसका मतलब है जो पहला नमाज का टाइम होता है वो सूरज, यानी सूरज निकलने से पहले, जस्ट पहले तक का होता है। तो वो हमें पंक्चुअलिटी सिखाती है। अगर आपकी रूटीन बन जाए, सुबह नमाज पढ़ने के लिए आप उठे, तो आप रूटीन से सुबह सुबह उठ के फ्रेश हो के नमाज पढ़ें, काम पे जाएं, आपका पूरा दिन बड़ा अच्छे से गुजरेगा। फिर जोहर की नमाज होती है, असर होती है, मगरिब होती है, इशा होती है। और अल्लाह का निज़ाम देखें, दिन निकालते हैं नमाज से, दिन गुरूब करते हैं, यानी दिन सनसेट करते हैं नमाज से, सन राइज होता है नमाज से, सनसेट होता है नमाज से। तो कैसी, कितनी खूबसूरत बात है यार, कितनी खूबसूरत चीज़ है। यानी फजर से मगरिब तक, और फिर इशा, यानी ये आप आजकल के, आप अगर दुनियावी कल्चर के ऊपर जाएं
تو لوگ عشاء کے بعد سے، عشاء سے پہلے کھانا کھا لیتے ہیں، عشاء کے بعد کھانا کھاتے ہیں، عشاء پڑھ کے موسٹلی کھانا کھاتے ہیں، کھانا کھا کے تھوڑی سی واک کرتے ہیں اور 9-10 بجے تک لوگ سو جاتے ہیں. یہ اللہ کا نظام ہے، اور اسی میں ہی اللہ نے نماز کو انہی اوقات میں، انہی وقت کے بیچ میں، اسی ٹائم فریم کے بیچ میں اللہ نے نماز کو فٹ کیا ہے. اور آپ دیکھیں عبادت کے لیے کوئی ایکسٹرا نہیں آپ کو ایفرٹ کرنی پڑتی نماز کے اندر. تو 5 ٹائم اللہ نے اپنے سامنے جھکنے کا حکم دیا. پہلی جو دوسری ریلیجس تھے، دوسری قومیں تھی، دوسری نیشنز تھی جو مسلمانوں سے پہلے، اسلام سے پہلے، ان کو 40 نمازیں ہوتی تھی، پورا دن اسی میں گزر جاتا تھا. تو اللہ کے نبی نے ہمارے لیے 5 تک کی نمازیں کروائیں. تو یہ بھی ایک بلیسنگ اور ایک گفٹڈ ہے ہمارے لیے. ہمیں اللہ کو پتا تھا، اللہ کے نبی کو پتا تھا ہماری امت نے اتنی بھی نہیں پڑھنی، تو یہ بھی ایک گفٹ ہے. جب آدمی نمازیں سٹارٹ کر دیتا ہے تو کافی ایسی برائیاں ہیں، کافی ایسی بیڈ ہیبٹس ہیں جو انسان سے چھٹ جاتی ہیں. اس کا ریزن یہ کہ جب آپ 5 ٹائم اللہ کے سامنے جا کے سجدہ کرتے ہیں تو اللہ تعالیٰ پھر آپ کو اتنی توفیق دے دیتا ہے، آپ کے مائنڈ کو اتنا اسٹرانگ کر دیتا ہے کہ آپ کسی بھی بری ہیبٹ کی طرف جانے کے لیے 10 دفعہ سوچتے ہیں یار کہ اگر ابھی میں نے یہ کام غلط کیا تو میں نے تھوڑی دیر کے بعد نماز پڑھنی ہے، تو میں نماز میں جب اللہ کے سامنے کھڑا ہوں گا تو میں اللہ کو کیا آنسر کروں گا. تو انسان آہستہ آہستہ پہلے دن شاید وہ جو زیادہ کرتا تھا غلط کام وہ شاید تھوڑا کم کر دے، اگلے دن اس سے تھوڑا کم کر دے، اس سے اگلے دن تھوڑا اور کم. آہستہ آہستہ کہنے کا مطلب اس کی بیڈ ہیبٹس چھٹ جاتی ہیں. جھوٹ بولنا لیٹس سے ایک بہت بڑی ایک عام سی بات آج کل سمجھی جاتی ہے، مذاق میں جھوٹ بول دو یا ویسے ہی چلتے ہوئے جھوٹ بول دو. مجھ سے بھی کافی بار ایسا ہو جاتا ہے، کافی بار نہیں کئی دفعہ میں بھی جھوٹ بول دیتا ہوں، لیکن اللہ سے ہمیشہ توبہ کرتا ہوں. لیکن یہی دعا ہوتی ہے کہ اللہ تعالیٰ اس بیماری سے ہمیں جو ہے نا، یہ ایک قسم کی بیماری ہے، ایڈکشن ہے جھوٹ بولنا، یعنی اننیسیسری ہم کبھی کبھی جھوٹ بولتے ہیں جس کا کوئی فائدہ ہی نہیں ہے. تو اس سے بھی ہماری جان چھوٹ جائے گی اگر ہم نماز باقاعدگی سے پڑھیں. کیونکہ جب ہم جھوٹ بولتے ہیں تھوڑی دیر کے بعد جب پھر نماز پڑھنے جانے پھر یار ہم نے تھوڑی دیر پہلے جھوٹ بولا ہے، بار بار اللہ سے معافی مانگ رہے، خود انسان شرمندہ ہو جاتا ہے. یار ایک انسان سے یعنی اللہ سے کتنی دفعہ اتنا جا کے معافی، لیکن وہ غفور الرحیم ہے اللہ، وہ جتنی دفعہ مرضی جاؤ آپ اتنی دفعہ معاف کریں گے اللہ تعالیٰ. یہ بلیو ہے، یہ ریلیجن ہے ہمارا، ریلیجس بلیو ہے ہمارا. تو اللہ تو غفور الرحیم ہے، معاف کریں گے، لیکن خود بھی تو انسان کو احساس ہوتا ہے نا. تو اللہ تعالیٰ جب نماز پڑھتے ہو تو نماز پڑھنے سے انسان کے دلوں میں یہ احساس ڈالتا ہے کہ غلط کاموں سے آپ کا بیڈ یعنی ہیبٹ سے آپ کی جان چھوڑ جاتی ہے، جو سب سے بڑا نماز کا فائدہ ہے. پھر میں دوسری بات آپ کو بتاؤں، ہم سوچتے ہیں نا ہم نماز اللہ کے لیے پڑھتے ہیں. اب مجھے ایک بات بتاؤ، اللہ کے آپ کے 5 سجدوں سے کیا اللہ کا کوئی منصب بڑا ہو جائے گا؟ نعوذ باللہ استغفر اللہ، کوئی اللہ کو میڈل مل جائے گا یا اللہ کی پہچان بڑھ جائے گی؟ بھائی جان ان سب کاموں کے لیے اللہ کے پاس لاکھوں فرشتے ہیں. اللہ نے اتنے پروفٹ دنیا میں بھیجے جو یہی کام کرتے تھے، اللہ کی عبادت کرتے تھے، اللہ کی بڑائی بیان کرتے تھے، اللہ کی تعریف کرتے تھے، دنیا میں آ کے اللہ کی رحمت بتاتے تھے کہ کتنی بڑی ہے. ہمارے سجدوں کی اللہ کو ضرورت نہیں ہے. جو ہم لوگ سجدے کرتے ہیں مطلب کے لیے، مطلب یا اللہ مجھے یہ دے دے، میری یہ مشکل پرابلم سالو کر دے، میں سر جھکا رہا ہوں، یعنی اپنے مطلب کے لیے ہم جا کے بھی سر جھکاتے ہیں. تو اللہ کو کیا ہمارے ان سجدوں کی ضرورت ہے؟ نہیں. اللہ نے نماز انسان کے لیے بنائی. نماز پڑھنے سے ہم اپنے آپ کو سدھارتے ہیں، ہمارا فائدہ ہوتا ہے. اللہ کا فائدہ نہیں ہے ہمارے سجدوں میں، ہمارا خود کا فائدہ ہے. دیکھیں نا، نماز پڑھنے سے آپ کی بیڈ ہیبٹس ٹھیک ہو جاتی ہیں، نماز پڑھنے سے آپ پنکچوئل ہو جاتے ہیں، نماز پڑھنے سے آپ ایک دوسرے کا احساس کرتے ہیں، نماز پڑھنے سے آپ کے دل میں سکون ہوتا ہے، نماز پڑھنے سے آپ کا پیس آف مائنڈ ہوتا ہے، آپ کا کام کی طرف فوکس ہوتا ہے، نماز پڑھنے سے آپ کا دماغ کھلتا ہے، سوچ بڑی ہوتی ہے، نماز پڑھنے سے آپ کا اخلاق اچھا ہوتا ہے. ہر چیز یعنی نماز سے ریلیٹڈ ہے آپ کی. تو جب ہر فائدہ ہی انسان کا ہو رہا ہے تو اس میں اللہ کا کیا فائدہ ہے نماز پڑھنے میں؟ بتاؤ مجھے، کہ مطلب کمنٹ کر کے اب یہ بتاؤ کہ اس میں اللہ کا کیا فائدہ ہے. ہم جو نماز پڑھتے ہیں، ہم جو 5 دفعہ زمین پہ سجدہ کرتے ہیں، اس میں اللہ کا کیا فائدہ ہے؟ اس میں انسان کا فائدہ، اللہ کا فائدہ نہیں ہے. اللہ نے اپنے ساتھ جوڑ دی ہے نماز کے، جو نماز پڑھے گا وہ مجھے پائے گا، اللہ کو پائے گا. اللہ نے نماز کے ساتھ اپنے آپ کو جوڑ دیا ہوا ہے. تو جو بھی پلیز یہ ویڈیو سن رہا ہے، نہیں بھی سن رہا، جو سن رہا ہے وہ جو نہیں سن رہا ان کے ساتھ شیئر کریں. دیکھیں یہ جو کمیونیکیشن ہوتا ہے نا، یہ ایک چین کی طرح ہوتا ہے. لائک مجھے نہیں پتا مجھے کون کون سن رہا ہے، کون کون نہیں سن رہا، آئی ڈونٹ نو ریئلی. لیکن جو بھی سن رہا ہے کم سے کم چاہے 1 سنے، 2 سنے، 10 سنے، 20 سنے،
प्रॉब्लम वो नहीं है. मेरे लिए यही काफ़ी है कि अगर एक भी सुनता है और अगर वो मेरी बातें उसको सच्ची लगती हैं तो उसका दिल चेंज हो जाए, उसका माइंड चेंज हो जाए, मेरे लिए वो काफ़ी है. मुझे इसमें ये नहीं चाहिए कि मुझे मेडल मिल जाए, मुझे कुछ मेरे स्टार्स मिल जाए. भाई हमेशा दुनिया में नहीं रहना, यहाँ से जाना भी है. तो ये जो चीज़ है अगर एक बंदा भी समझ गया तो मेरे लिए वो आगे के लिए काफ़ी है. इतना बाकी अल्लाह की रहमत मेरे लिए काफ़ी है. तो मेरा मकसद ये है कि अगर आप किसी से सुनते हैं, मैंने भी ये चीज़ें किसी से सुनी है, मैं इतना बड़ा, मैं कोई आलिम नहीं हूँ, कोई मतलब ये नहीं प्रोफेसर हूँ या कुछ ऐसा हूँ, मैं भी ये जिसे सुनता हूँ मेरे समझ में आता है मैं आपके साथ शेयर कर देता हूँ. वैसे ही आप लोग भी अगर सुनते हैं, समझ में आती है, तो आप भी आगे से किसी की बख्शिश का, किसी की सुधरने का, किसी को रास्त पे यानी राइट पाथ पे लाने का आप उसका फैसिलिटेट बने, आप उसका ज़रिया बने. बस मैं यही चाहता हूँ. कुछ इसमें और कोई रॉकेट साइंस नहीं है कि बहुत कुछ करना है. फिर दूसरी बात कि हम जो आजकल नमाज़ें पढ़ते हैं कि मतलब नमाज तो जा रहे हैं पढ़ने के लिए, नमाज पढ़ने का तरीका क्या होना चाहिए उसके ऊपर बात करते हैं. कि जैसे हम नमाज पढ़ने जाते हैं तो फ़ोन हाथ में होता है, इधर उधर ध्यान भटक रहा होता है, फिर भी हम प्रैक्टिस कर रहे होते हैं, परफॉर्म कर रहे होते हैं, जो भी फिजिकल उसकी प्रैक्टिस होती है नमाज की हम वो कर रहे होते हैं, लेकिन माइंड वहाँ नहीं है, माइंड दुनिया में. तो वो एक ऐसे ही है जैसे 5 दफ़ा हम ज़मीन पर टकरे मार रहे हैं, उसके अलावा कुछ नहीं कर रहे. सजदा कर रहे हैं, लेकिन मुझे यही बात मैं आपसे पूछना चाह रहा हूँ कि हमारे सजदों का, उन सजदों का या नॉर्मल सजदों का, दिल से भी सजदा कर रहे हैं, उन सजदों का अल्लाह को क्या फ़ायदा है? उन सजदों का हमें ही फ़ायदा है. अगर अल्लाह हमारे करीब होता है उसका बेनिफिट भी किसको है? जो आपका क्रिएटर है, लाइक आपका क्रिएटर अगर आपके सामने हो, आपके साथ हो, आपके पास हो, तो उसको तो आपके हर गुड बैड्स का पता है ना कि आप क्या मूव करोगे, किस तरह आपकी मूवमेंट होनी चाहिए, गुड मूवमेंट होनी चाहिए, बैड मूवमेंट नहीं होनी चाहिए. जब वो आपके साथ है तो आपकी लाइफ में हर चीज़ अच्छी होगी. कभी आपके साथ बुरा हो ही नहीं सकता. अगर कभी अल्लाह ना करे बुरा हुआ भी तो वो आपके लिए एक कह लें चैलेंज होगा, वो भी अल्लाह उसमें आपके साथ होगा, आपकी मदद फरमाएगा. जब आपका क्रिएटर आपके साथ है तो आपके ऑल इज वेल है. लेकिन सोचें जब आपका क्रिएटर आपके साथ नहीं है, जिसने आपको बनाया, जिसने आपको पैदा किया, वही आपके साथ नहीं है, वही आपसे नाराज है. दुनिया में आप कुछ भी ले आओ यार, कितनी दौलत जायदाद ले आओ, वो बस इधर तक ही रहेगी. इधर से जब चले जाना है, ना वो जायदाद आपके साथ जानी है, ना वो दौलत आपके साथ जानी है, ना वो पैसा आपके साथ जाना है, ना आपका घर आपके साथ आपकी कब्र में जाना है. आप अकेले नहीं जाना है, वहाँ कौन काम आएगा? कोई पैसा नहीं, कोई दौलत नहीं, कोई चीज़ नहीं. वो क्रिएटर जिसने हमें पैदा किया, जिसने हमें सब कुछ दिया, वो ही काम आता है. तो मेरे दोस्तों, नमाज, मैं खुद भी इतना बड़ा कोई नमाज की पाबंदी नहीं करता था, इतना पंक्चुअल नहीं था ना, मैं अभी भी काफ़ी मिस हो जाती. लेकिन मैं ये बात इसीलिए कर रहा हूँ क्योंकि मैंने भी जब ये चीज़ें सोची, ये नोट किया, मुझे भी एहसास हुआ कि नहीं यार, मैं गलत रास्ते पे चल रहा हूँ, मुझे नमाज़ पढ़नी चाहिए. नमाज ही हमें अपने क्रिएटर से जोड़ती है. तो मैं सबको ये वीडियो बनाने का मकसद ही ये था, आज नमाज का जो टॉपिक था चूज़ करने का मकसद ही ये था कि यार हम सबको अपने क्रिएटर से जुड़ना चाहिए. ये दुनिया जितना फास्ट टाइम चल रहा है ना आजकल सॉरी थोड़ा जितना फास्ट टाइम चल रहा है ना, ये दुनिया किसी टाइम भी कुछ भी हो सकता है, किसी को भी हो सकता है. कुछ होने से पहले हमें अपने क्रिएटर से कांटेक्ट में चले जाना चाहिए, क्योंकि वो कांटेक्ट हमारा स्ट्रांग रहेगा, हमें दुनिया में भी कोई प्रॉब्लम नहीं आएगी और नेक्स्ट लाइफ में तो हमें बिल्कुल ही प्रॉब्लम नहीं आएगी. ये हमारा बिलीव है और इस बिलीव के ऊपर हमें स्ट्रांग होना चाहिए. वो स्ट्रांग होने का तरीका क्या है कि हम अल्लाह के सामने सजदा करें, अल्लाह के सामने जाके झुकें, नमाज को पंक्चुअलिटी के साथ पढ़ें जाके. देखिए स्टार्टिंग में मुश्किलात आती हैं, बंदे से 5 टाइम नहीं पढ़ी जाती. एटलीस्ट जितनी आप पढ़ सकते हैं पहले स्टार्टिंग में उतनी स्टार्ट करें. आहिस्ता आहिस्ता अल्लाह आपको हेल्प करेगा कि आप इसमें पंक्चुअल हों. और आई एम श्योर इंशाल्लाह कि आप एक स्टेप आगे बढ़ेंगे. अल्लाह कहते हैं आप मेरी तरफ एक स्टेप आए, मैं आपकी तरफ 10 स्टेप आऊँगा. तो आप एक स्टेप स्टार्ट करें, ट्राई करके देखें यार, एक दफ़ा ट्राई करके देखें. जो भी सुन रहा है एक स्टेप स्टार्ट करें. मैं गारंटी के साथ कहता हूँ, क्योंकि ये मैं नहीं कह रहा हूँ, ये गारंटी अल्लाह ने दी है, तो इसलिए मैं अल्लाह की बात को कोट कर रहा हूँ, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात को कोट कर रहा हूँ, जो अल्लाह ने उन पर वही उतारी थी कि आप मेरी तरफ एक स्टेप आए, मैं आपकी तरफ 10 स्टेप आऊँगा. तो एक दफ़ा ट्राई करके देखें, एक स्टेप जाके देखें, तो इंशाल्लाह उम्मीद है कि आप ज़रूर ये करेंगे.
اور پلیز اگر میری بات سچی لگے تو کمنٹ کر کے ضرور بتائیے گا، اور اپنے کمنٹس بھی دیجیے گا، میری بھی ہیلپ ہو سکے تاکہ میں اپنے آپ کو بھی اور کریکٹ کر سکوں. اور اگر ویڈیو کو سبسکرائب نہیں کیا ابھی تک تو پلیز ضرور کریں، کیونکہ آپ کی سبسکرپشن سے ہی مجھے موٹیویشن ملے گی، اور موٹیویشن ملے گی تو انشاءاللہ میں اچھی باتیں آپ سے شیئر کرنے کے قابل ہوں گا. اور پلیز اگر ویڈیو پسند آئے تو لائک بھی کر دیجیے، وہ آپ کی مرضی ہے، میں اس پہ کسی کو فورس نہیں کرتا ہوں، نہ سبسکرپشن پہ نہ لائکس پہ، کیونکہ یہ آپ کی اپنی مرضی ہے. اور دوسرا، بیل کی گھنٹی بجا دیجیے کیونکہ آپ کو نوٹیفائی ہو جائے کہ میری ویڈیو کب آ رہی ہے. ویسے ہی آج کل رمضان چل رہا ہے، تھوڑا اسکیجول ٹائٹ ہے، آج بھی کافی دنوں کے بعد ویڈیو بنی، حالانکہ کافی دن سے میں سوچ رہا تھا یار نماز کے اوپر بات کرنی ہے، لیکن بس آپ کو پتہ ہے پھر دن چھوٹے ہوتے ہیں اور پتہ نہیں چلتا کیسے دن گزر جاتا ہے، اور ویڈیو میں نہیں بنا پایا. تو آج ٹائم نکال کے میں نے کہا نہیں، بات کرنی ہے اور انشاءاللہ دوسروں تک پہنچانی ہے. تو آپ بھی پلیز یہی کام کریے، جو بھی آپ کو کہیں سے بھی نالج ملے ان کو سب کے ساتھ شیئر کریں. تو انشاءاللہ ملتے ہیں اپنی اگلی ویڈیو کے ساتھ، تب تک کے لیے اپنا بہت سا خیال رکھیے گا. اللہ حافظ.